सोनू जैम सिटी जैम सिटी जैम सिटी आप गगवाल जी आप कर रहे थे जरा आप टैबरनैकल का जरा टेंट है वो अंदर है ना जी तो होली प्लेस पर आप जवाल स्टडी कर रहे थे बुक ऑफ रेवल्यूशन 21:22 आयतों के हाँ जी जी तो आप जरा टैबरनैकल जो तंबू आप अंदर चले गए पहला आउटर कोर्ट के आप डिटेल कर लिया होली प्लेस हाँ जी तो हम आप पिछली बाइबल स्टडी आप आगे से देख लिया जो है टेबल शोब्रेड जो है वो 12 रोटियां 6 बूटियां 2 जगह पगिया 12 कबीलियां दर्शाया सगिया फिर उत्थे वो लिक्विड ऑफरिंग वाला जग जग सी या पिक्चर हाँ जी तो फिर वो धूफ दे लई वो सुन के इत्थे बैठण दी जगह नहीं सी इत्थे बैठण दी नेरा सी हाँ जी इत्थे तक आपां कर लिया है हुण आपां अगे देखदे हैगे हाँ जी अगे जी वो गोल्डन लैंप स्टैंड सी है हाँ वही है जो पढ़दियां नूं खब्बे हाथ खबिया हाँ सो ये जी ये चूंकि उत्थे खिड़की कोई नहीं सी ते लाइट दी ते लोड़ सी हाँ सो कूच 25:31-40 ये रेफरेंस नोट कर लिए कोई हाँ जी कोई रोशनदान खिड़की छिड़की है ही नहीं सी जिस तो लाइट है किने तो किने 31:40 हाँ एक्सोडस चैप्टर 25:31-40 फिर 27:17-24 भी शायद है जी ये गोल्डन लैंप स्टैंड का दस्या है कि 100 pound का 100 pounds मीन 45 kilo का एक ही पीस लेना है एक पीस के विचों ये जी गोल्डन लैंप स्टैंड है इनू तैयार करना है ये कोई जोड़ छोड़ नहीं होगा अच्छा एक नहीं कुट कुट के बना के पास्टर हारून नाल गल हो रही थी तो कह रहे सन माइकल एंजियो जिहड़ा हैगा है बड़ा वड्डा मुसव्वर रहा पेंटर रहा वो कहिंदा सी कि जदों मैं कोई चीज़ फर्ज कीता एंजल है उन्हूं उस पीस विच कोई भी मटीरियल का पीस विच उन्हूं एंजल नज़र आंदा सी ते कहिंदा सी कि बाकी सारा मैं झाड़ देंदा सां छैणी नाल या जैसे भी झाड़ देंदा सां ते एंजल ही रह जांदा सी इंज ही खुदा ने बजीएल ते उहदे इक साथी ते बाकियां उत्ते भी ये चीज़ा इंज कीतियां सन कि 100 pounds का एक पीस सी जिहदे चों इह लैंप स्टैंड बणिआ यानी 45 kilo कल तकरीबन जे मैं और जदों उन्होंने इनू उस पीस विचों कढ के कढ़िया ते इंज ही इह जिहदे उन्होंने पता सी कि चीज़ फालतू कढ देनी है एक ही पीस सी हालेलुया ठीक है ते ए फिर एदे वेच एनसी के नाओ देखो स्टैंड एक है अच्छा है तोड़े को ते नाओ जड़े ने ओ जिना च जड़ा सी ना ओ खालस जैतून दा तेल पांदे सन एदे वेच सुबह शाम ते ए एक कोई पीस नाल बनाया जी ए जोड़े नहीं गए 100 pounds ਦਾ ਨਾ ਇਹਨੂੰ ਮੈਲਟ ਕਰਕੇ ਢਾਲ ਕੇ ਨਹੀਂ ਇੱਕ ਪੀਸ ਨੂੰ ਹੀ ਘੜ ਕਰਕੇ ਬਸ ਉਹ ਐਂ ਲੈਂਦੇ ਸਨ ਤੇ ਉਸ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਫालतू ਹਿੱਸੇ ਝਾੜ ਦਿੰਦੇ ਸਨ ਆ ਚੀਜ਼ ਨੇ ਜਿੱਦਾਂ ਪੱਥਰ ਨੂੰ ਘੜ ਕੇ ਚੀਜ਼ਾਂ ਬਣਾਉਂਦੇ ਨਹੀਂ ਨਾ ਉਦਾਂ ਹੀ ਬਣਾ ਦਿੰਦੇ ਤੇ ਇਹ ਦੇਖ ਲਓ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਕੋਈ ਆ ਸਾਰੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਯਾਨੀ ਕਿ ਇਹ 9 ਸੈਂਟਰ ਦੇ ਚੇਕ 4 ਉਧਰ 4 ਇੱਧਰ ਹਾਂਜੀ ਤੇ ਆ ਸਾਰਾ ਇਹਦੀ ਤਫਸੀਲ ਦਿੱਤੀ ਗਈ ਹੈ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਆਪਾਂ ਦੇਖਦੇ ਹਾਂ ਕਿ ਕੂਚ 25:31-40 ਦੇ ਵਿੱਚ ਦੱਸਿਆ ਕਿ ਇੱਕੋ ਹੀ ਪੀਸ ਦੇ ਵਿੱਚ ਹੈ ਨਾ ਤੇ ਇਹਦੇ ਇਹ ਜਿਹੜੀਆਂ ਬੱਤੀਆਂ ਨਹੀਂ ਨੇ ਹਾਂਜੀ ਦੱਸੋ ਹਾਂ ਇਹ ਜਿਹੜੀਆਂ ਨਾ ਸਟੈਂਡ ਏ ਕੇ ਤੇ ਇਹ ਜਿਹੜੇ ਨੇ ਨਾ ਇਹ ਇਹਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹ ਤੇਲ ਪਾਉਂਦੇ ਸਨ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਮੋਮਬੱਤੀ ਹੁੰਦੀ ਹੈ ਜਾਂ ਫਿਰ ਲੈਲਟੈਨਾ ਦਾ ਦੌਰ ਨਹੀਂ ਸੀ ਹੁੰਦਾ ਤੇਲ ਪਾ ਦਿਓ ਤੇ ਉੱਤੋਂ ਬੱਤੀ ਜੀ ਹੁੰਦੀ ਸੀ ਉਹਨੂੰ ਅੱਗ ਲਾ ਸੋ ਇਹ ਫਿਰ ਇਸ ਬਹੁਤ ਅੱਛਾ ਕੀਤਾ ਹੈ ਤੁਸੀਂ ਬਹੁਤ ਅੱਛਾ ਬਣਾਇਆ ਸੋ ਇਹ ਵੀ ਪਲੀਜ਼ ਅਗਰ ਲਾ ਦੇਣਾ ਤੇ ਹਾਂਜੀ ਸੋ ਇਹ ਇਹ ਜਿਹੜਾ ਹੈਗਾ ਸਾਰੇ ਇਹ ਇਸ ਇਹ ਮਾਮਲਾ ਜਿਹੜਾ ਇਸ ਤਰੀਕੇ ਦਾ ਸੀ ਫਿਰ ਅੱਗੇ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਸੋਨੇ ਦਾ ਬਖੂਰਦਾਨ ਸੀਗਾ ਠੀਕ ਹੈ ਇਹ ਜਿਹੜਾ ਸੀ ਨਾ ਇਹ ਜਿੱਥੋਂ ਹਾਂਜੀ ਜਿੱਥੋਂ ਗੋਲਡਨ ਜੀ ਇੱਥੇ
ਇਹ ਵੀ ਸੈਂਟਰ ਵਿੱਚ ਸੀ ਕਿਹੜੇ ਪਰਦੇ ਕਿਹੜੇ ਅੱਗੇ ਹੋਲੀ ਆਫ ਹੋਲੀਸ ਦੇ ਸੈਂਟਰ ਵਿੱਚ ਸੀ ਇੱਥੇ ਬਖੂਰ ਜਾਂ ਇਨਸੈਂਸ ਧੂਪ ਹਾਂਜੀ ਧੂਪ ਉਹ ਜਦੋਂ ਉਹ ਪਾਉਂਦੇ ਸਨ ਤੇ ਉਹ ਖੁਸ਼ਬੂ ਜਾਂਦੀ ਸੀ ਉੱਧਰ ਠੀਕ ਹੈ ਇਹ ਬਖੂਰ ਜਿਹੜੇ ਨੇ ਉਹ ਉਹਦੇ ਸਾਹਮਣੇ ਕਰਦੇ ਸਨ ਠੀਕ ਹੈ ਹੁਣ ਇਹ ਜਿਹੜਾ ਨਾ ਹੁਣ ਅਗਰ ਮੋਟਾ ਜਿਹਾ ਅਸੀਂ ਹੋਲੀ ਆਫ ਹੋਲੀਜ਼ ਵਿੱਚ ਆ ਜਾਈਏ ਓਕੇ ਇਹ ਫਿਰ ਵੱਖਰੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਯਸੂ ਨਾਲ ਕਈ ਤਰਸਾਂ ਹੁੰਦੀਆਂ ਨੇ ਇਹ ਬਾਅਦ ਵਿੱਚ ਉਹ ਹਾਂਜੀ ਇਹ ਸੈਕਸ਼ਨ ਕੱਢਿਆ ਲੈਂਦਾ ਦੇਖਿਆ ਰੰਗੀਨ ਪਰਦੇ ਨੇ ਰੰਗੀਨ ਪਰਦੇ ਆ ਇਹ 45 ਫੁੱਟ ਇੱਥੇ ਤੱਕ ਤੇ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਸਾਰਾ ਦੱਸ ਦਿਓ ਤੇ ਆਪਾਂ ਜਿਹੜਾ ਹੁਣ ਆਪਾਂ ਦੇਖਿਆ ਹੈਗਾ ਇਹ ਉਸ ਸੈਂਟਰ ਵਿੱਚ ਹੋਲੀ ਆਫ ਹੋਲੀਜ਼ ਦੇ ਪਰਦੇ ਸਾਹਮਣੇ ਆਹ ਪੱਤੇ ਨਾਈਟ ਮੈਚ ਹਾਲੇਲੂਇਆ ਹਾਲੇਲੂਇਆ ਇਸ ਦੇ ਬਾਹਰ ਆਊਟਰ ਕੋਟ ਆ ਤੇ ਆਹ ਹੈਗਾ ਆ ਪਰਦਾ ਫੇ ਲੱਗਾ ਆ ਰੰਗੀਨ ਪਰ ਰੰਗੀਨ ਪਰਦਾ ਤੇ ਹੋਲੀ ਆਫ ਹੋਲੀ ਆ ਅੰਦਰ ਆਰਟ ਆਫ ਕਵਨੈਂਟ ਹੈ ਹਾਂਜੀ ਔਰ ਹਾਂਜੀ ਹੁਣ ਹੋ ਜੀ ਇੱਕ ਮੈਂ ਹੋਰ ਆਪਣੇ ਦੇਖਿਆ ਜੀ ਆਪਣੇ ਨਾ ਇਹਦੀ ਜਿਹੜੀ ਜਦੋਂ ਆਪਾਂ ਇੱਥੋਂ ਐਂਟਰ ਕਰਦੇ ਹਾਂ ਨਾ ਉਹ ਆਪਾਂ ਮਤਲਬ ਕਿਸ ਦਿਸ਼ਾ ਵਿੱਚੋਂ ਉਹ ਆਪਾਂ ਆਪਣੇ ਈਸਟ ਵੱਲੋਂ ਆਪਣੇ ਜਿੱਦੋਂ ਸੂਰਜ ਚੜ੍ਹਦਾ ਆ ਉੱਧਰੋਂ ਐਂਟਰ ਕਰਦੇ ਹਾਂ ਜੀ ਜੀ ਪੂਰਬ ਵੱਲੋਂ ਪੱਛਮ ਵੱਲ ਨੂੰ ਜਾਂਦੇ ਗਾਹਾਂ ਐਂਟਰ ਕਰਦੇ ਹਾਂ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਬਿਲਕੁਲ ਇਹ ਚੜ੍ਹਦੀ ਸਾਈਡ 'ਤੇ ਈਸਟ ਵਾਲੇ ਹਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਯਾਦ ਹੈ ਨਾ ਯੁਆਸ ਬਾਦਸ਼ਾਹ ਗਿਆ ਸੀ ਪਿਛਲੀ ਵਾਰੀ ਜ਼ਿਕਰ ਅਤੇ ਈਸਟ ਸਾਈਡ ਦੇ ਇਹ ਇਹ ਜਿਸ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਸਾਡੇ ਮੁਸਲਮਾਨ ਭਾਈ ਜਿਹੜੇ ਨੇ ਨਾ ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਕਾਬਾ ਕਿੱਧਰ ਸੋ ਇਹ ਇੱਕ ਖੁਦਾ ਦਾ ਤਰੀਕਾ ਹੈਗਾ ਬਿਲਕੁਲ ਠੀਕ ਹੈ ਉਹਨੇ ਕਿਹਾ ਸੀ ਈਸਟ ਸਾਈਡ ਦੀ ਖਿੜਕੀ ਖੋਲਦੇ ਸੋ ਇਸੇ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਇਹ ਬੜਾ ਅੱਛਾ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਤੁਸੀਂ ਬਿਆਨ ਕੀਤਾ ਹੈਗਾ ਕਿ ਇਹ ਜਿਹੜਾ ਇਹਦਾ ਕੋਰਟਯਾਰਡ ਸੀ ਉਹ ਬੇਸਿਕਲੀ ਵੈਸਟ ਉੱਤੇ ਸੀ ਅਤੇ ਈਸਟ ਉੱਤੇ ਸੀ ਤੁਹਾਡਾ ਜਿਹੜਾ ਸੀ ਨਾ ਇਹ ਐਂਟਰੈਂਸ ਹਵਾਲਾ ਲਿਖ ਲੋ ਕੂਚ ਖਰੂਜ 26-34 ਐਕਸੀਡੈਂਟਸ ਚੈਪਟਰ 31-34 ਐਕਸੀਡੈਂਟਸ ਕੀ ਬੋਲਦੇ ਹੋ ਜ਼ਰਾ ਕੂਚ 26-31 Exodus 26:31-34 ਅੱਛਾ ਇਹ ਜਿਹੜਾ ਹੋਲੀ ਪਲੇਸ ਹੈ ਅਤੇ ਹੋਲੀ ਆਫ ਹੋਲੀਜ਼ ਵਿੱਚ ਫਿਰ ਇੱਕ ਹੋਰ ਪਰਦਾ ਆ ਗਿਆ ਰੰਗੀਨ ਪਰਦਾ ਦਿਖਾਓ ਤੁਸੀਂ ਹੈਂਜੀ ਹਾਂ ਇੱਥੋਂ ਆਹ ਪਰਦੇ ਤੋਂ ਜਦੋਂ ਅੱਗੇ ਜਾਂਦੇ ਹੈਗੇ ਹਾਂ ਹਾਂ ਉਹ ਫਿਰ ਆਹ ਨੀਲਾ ਪਰਦਾ ਹੋਰ ਇੱਥੇ ਕਢਾਈ ਵਗੈਰਾ ਰੰਗ ਕੀ ਹੈਗੇ ਆ ਅੱਧੇ ਜਾਂ ਅੱਗੇ ਜਾਂਦੇ ਉਹ ਜਿਹੜਾ ਅਹਿਦ ਦਾ ਸੰਦੂਕ ਆ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਉਹ ਪਿਆ ਉਹਦੇ ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ ਸੋ ਇਹਦੀ ਡਿਟੇਲ ਅਗਰ ਨੋਟ ਕਰ ਲਓ ਹਾਂਜੀ ਅਤੇ ਕੂਚ ਐਕਸੀਡਸ 26-31 ਹਾਂਜੀ ਠੀਕ ਹੈ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਹੀ ਹੈ ਸੋ ਇਹ ਪਰਦਾ ਜਿਹੜਾ ਹੈ ਨਾ ਇਹ ਕਰਟਨ ਇਹ ਖੁਦਾ ਅਤੇ ਇਨਸਾਨ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਜੁਦਾਈ ਸੀਗੀ ਗੈਪ ਸੀ ਹੈ ਨਾ ਅਤੇ ਇਸ ਪਰਦੇ ਉੱਤੇ ਵੀ ਬਾਜੀ ਇਹ ਸਾਰੇ ਸੈਰਾਫੀਮ ਕਰੂਬੀਆਂ ਦੀ ਘੜੇ ਦੇ ਸਨ ਉਹਨਾਂ ਦੀਆਂ ਸ਼ਬੀ ਜਾਂ ਇਮੇਜ ਹੁਣ ਇਸ ਪਰਦੇ ਨੂੰ ਸਿਰਫ ਸਰਦਾਰ ਕਾਇਮ ਜਾਂ ਚੀਫ ਪ੍ਰੀਸਟ ਹੀ ਛੂ ਸਕਦਾ ਸੀ ਇਹਦੇ ਇਲਾਵਾ ਹੋਰ ਨਹੀਂ ਸੀ ਅਤੇ ਉਹ ਸਾਲ 'ਚ ਇੱਕ ਵਾਰੀ ਜਦੋਂ ਕਿ ਕੁਫਾਰੇ ਦਾ ਖੂਨ ਲੈ ਕੇ ਜਾਂਦਾ ਸੀ ਇੱਥੇ ਇੱਕ ਸੰਦੂਕ ਸੀਗਾ ਉਹ ਸੰਦੂਕ ਕਿੱਥੇ ਹਾਂ ਇਹ ਸੰਦੂਕ ਇਹ ਸੰਦੂਕ ਜਿਹੜਾ ਸੀ ਇਹਦੇ ਮੁਤਾਲਿਕ ਵੀ ਅੱਗੇ ਦੇਖਦੇ ਹਾਂ ਇਹ ਵੀ ਕਿੱਕਰ ਦਾ ਲੱਕੜੀ ਦਾ ਬਣਿਆ ਸੀ ਅਤੇ ਇਹਨੂੰ ਵੀ ਸੋਨੇ ਨਾਲ ਮੰਡਿਆ ਸੀ ਅੰਦਰੋਂ ਬਾਹਰ ਅਤੇ ਪੂਰੀ ਇਹਦੀ ਡਿਟੇਲ ਹੈਗੀ ਹੈ ਅਤੇ ਇਹ ਜਦੋਂ ਕੁਫਾਰੇ ਦਾ ਖੂਨ ਖੜਦਾ ਸੀ ਦੇਖੋ ਇਹਦਾ ਇੱਕ ਢੱਕਣ ਸੀ ਹੈ ਨਾ ਹਾਂਜੀ ਉਹ ਵੀ ਇੱਕ ਪੀਸ ਦਾ ਬਣਿਆ ਹੁੰਦਾ ਸੀ ਜਿਹਨੂੰ ਪਿਛੇ ਵਾਲੀ ਅਸੀਂ ਦੇਖਿਆ ਅੱਛਾ ਹੁਣ ਜਦੋਂ ਸਾਲ 'ਚ ਇੱਕ ਘਰੀ ਉਹ ਕੁਫਾਰੇ ਦਾ ਖੂਨ
चीफ प्रीस्ट अंदर जाता सी ना, तो लत नाल रस्सा बन लैंदा सी। ते जे प्रीस्ट होरी वापस नहीं सन आते ना तो समझो मर गए, फिर उन्होंने रस्से ना खिंच के बाहर कढ़ लैंदे। सो ये बड़िया डिटेल ने। तो ये जरा सरपोश मरसी सीट उन्होंने कहते हैं उत्ते। अच्छा ये जो अंदर जाता सी तो यह वेखो वचन है लेविया 16:2 लिविटिकस सॉरी लिविटिकस लेविया 16:2 की सी इनू की कहते लेविया अंग्रेजी च लिविटिकस लिविटिकस 16:2 हैगी है ना। अच्छा हूँ ये पर्दा जड़ा है ये प्रभु यीशु मसीह दे शरीर नू दर्शाउंदा है, यानी रिप्रेजेंट कर रहा है। थोड़ा जा हाला मैं टच दे रहा क्योंकि जदों प्रभु यीशु मसीह सलीब उत्ते साडे ते दुनिया दे पाप उन्हां उत्ते जदों ट्रांसफर हो गए, डिवाइन एक्सचेंज हो रहा सी, इलाही तबादले दे विच ओह जदों उहदे ते हो गए, एक वेला आया कि ओहदी पसली दे विच नेजा मारिया गया वखी च। ते इहदा मतलब है कि यीशु दा शरीर उत्थे टुटिया, ज्यों ही उन्हों यीशु दा शरीर उत्थे टुटिया ते उत्थों पानी ते खून निकलिया, पानी ते खून, इहदे नाल ही दुनियावी बच्चे की पैदाइश होती है। एनीवे और उदों ही इस परदा जिहड़ा सी उपरों थले तक थले तक फट गया, उत्तों फटिया थले का, ये नहीं कि थलों किसी ने पाया। इहदा मतलब सी कि हुण वो जुदाई जिहड़ी सी पिता परमेश्वर यहोवा पाक खुदा दे नाल इंसान दा वो की कहिंदे ने उहदा जिहड़ा यार कह लो जलाल खुदा दी हजूरी इहनू कह लो अनकवर हो गई सी। मतलब है हुण उस जलाल च सारे ही यीशु दे मसीले दे नाल शामिल हो जा सकते हैं, जबकि क्योंकि पहला सिर्फ जेडे हाई प्रीस्ट जेडे साल च कर एक साल च एक बार जा सकते थे, हुण सारे नहीं। अच्छा ते ए फिर ए हुंदा सी जदों मर्सी सीट ते खून उहदे ते पांदा सी, असीं अगे चलने आ आर्क उहदे ते। अच्छा हुण ये जेड़ा ना ए हवाले लिखो अबरानिया ए जिहड़ी गल हुण तक कर बैठे हाँ, अबरानिया 10:19-22 हिब्रू चैप्टर 10:19-22 मैथ्यू चैप्टर 27:51 पहले मैं खाना सी इस सुपर। अच्छा मती की है मती 27:51। अच्छा जी ये हुण ये हुण यीशु हुण गल सुनो, यीशु ने जदों एक पर्दा फट गया फाड़िया तो एक कंध जड़ी सी यीशु ने टा दिती और हुण कोई मताजी नहीं, हुण हर एक खुदा की हजूरी जा सकता है। ठीक है यीशु के लोग ना तो जिस तरह वो प्रोसीजर है और ये बड़ी बड़ी गल है, है? असी डायरेक्ट ओदी हजूरी जा सकने हूँ कायना दी। लेकिन देखो ये क्यों जा सकने हैं, रेवोल्यूशन चैप्टर 1:6 विच हर मसीही जड़ा है वो जाजे के प्रोहते कहता है उन्हें प्रभु यीशु मसीह ने चाहे कोई भी यीशु का खून खरीदा है ओ, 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 ओ रसूल नहीं ओ नबी नहीं ओ एवेंजलिस्ट नहीं ओ पास्टर नहीं ओ टीचर नहीं या कोई टाइटल नहीं, पर हर मसीही दा एको ही टाइटल है और वो की ने काहिन ने प्रीस्ट ने चीफ प्रीस्ट ओ खुदा दी हजूरी च जा सकते हैं। अगर ओदे देखो की दसया सॉरी रेवोल्यूशन प्रकाश दी पोथी 1:6 ते प्रकाश की पोती 5:10 दे मुताबिक हुण ओ हर एक जा सकता है, यीशु दे पापां दी माफी मांग के यीशु दे लहू नाल धुल के ते कहंदे ने हुण सानू बड़ी दलेरी है कि असी पिता कोल जा सकते हैं। सो क्या बात है। सो जी अगे आर्क ऑफ कवनेंट
ਹੁਣ ਆ ਜਾਓ ਅਸਲੀ ਜਿਹਦੇ ਲਈ ਇਹ ਸਾਰਾ ਘਰ ਬਣਾਇਆ ਗਿਆ ਹੈ ਅਹਿਦ ਦਾ ਸੰਦੂਕ ਜਾਂ ਨੇਮ ਦਾ ਸੰਦੂਕ ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ ਇਹ ਜੇ ਅਸੀਂ ਦੱਸਿਆ ਕਿ ਇਹਦੇ ਲਈ ਕੂਚ ਖਰੂਜ ਐਕਸੋਡਸ 25 ਦੀ 10-22 ਜ਼ਰਾ ਪਲੀਜ਼ ਕੂਚ 25 ਦੀ 10 ਤੋਂ 22 ਜੀ ਅੰਗਰੇਜ਼ੀ 'ਚ Exodus 25 ਦੀ 10-22 ਅੱਛਾ ਇਹ ਵੀ ਜਿਹੜਾ ਸੰਦੂਕ ਹੈ ਅਹਿਦ ਦਾ ਹੈ ਨਾ ਇੱਥੇ ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ ਅੱਛਾ ਉਹ ਵੀ ਇਹ ਵੀ ਕਿੱਕਰ ਦਾ ਲੱਕੜੀ ਦਾ ਸੀ ਜਿਹਨੂੰ ਕੀੜਾ ਨਹੀਂ ਲੱਗਦਾ ਪਿਓਰ ਸੀ ਹਾਂਜੀ ਔਰ ਇਹ ਲੱਕੜੀ ਨੂੰ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਹੈ ਯਸੂ ਦੀ ਸਲੀਬ ਨਾਲ ਵੀ ਤਰਸਾਇਆ ਗਿਆ ਸੋ ਅਸੀਂ ਹਾਲਾਂ ਨਹੀਂ ਇਸ ਚੀਜ਼ ਨੂੰ ਟੱਚ ਕਰ ਰਹੇ ਬਾਅਦ ਵਿੱਚ ਆਵਾਂਗੇ ਇਹ ਬੜੀ ਡਿਟੇਲਾਂ ਨੇ ਫਿਰ ਮਿਕਸਅਪ ਹਾਲਾਂ ਮੋਟਰ ਤਾਂ ਸਮਝ ਲਈ ਅਤੇ ਇਹ ਜਿਹੜਾ ਸੰਦੂਕ ਸੀ ਇਹ ਸਰ ਜੀ 3 ft 9 in ਯਾਨੀ 2.5 ਹੱਥ 2.5 ਹੱਥ ਇਹ ਲੰਮਾ ਸੀ ਯਾਨੀ ਕਿ 3 ft 9 in ਲੰਮਾ 2 ft 3 in ਚੌੜਾ ਠੀਕ ਹੈ ਅਤੇ 2 ft 3 in ਹੀ ਉੱਚਾ ਸੀ ਇਹ ਬਕਸ ਹੈ ਇਹ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਇਹ ਕਹਿ ਲਓ ਹੈ ਇਹ ਕਿੰਨਾ 3 ft 9 in ਅਤੇ 2 ft 3 in ਅਤੇ 2 ft 3 in ਉੱਚਾ ਸੀ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਚੀਜ਼ਾਂ ਰੱਖਣੀਆਂ ਠੀਕ ਹੈ ਇਹ ਕਿੱਕਰ ਦੀ ਲੱਕੜੀ ਦਾ ਸੀ ਅੰਦਰੋਂ ਬਾਹਰੋਂ ਸੋਨੇ ਨਾਲ ਮੰਡਿਆ ਦਾ ਸੀ ਇਹ ਰੈਕਟੈਂਗੂਲਰ ਸੀਗਾ ਮੁਸਤਤੀਲ ਸੀ ਇੱਕ ਬਾਕਸ ਸੀਗਾ ਅੱਛਾ ਹੁਣ ਇਹਦਾ ਜਿਹੜਾ ਲਿਡ ਹੈ ਇਹ ਜਿਹੜਾ ਹੈ ਜਿਹਨੂੰ ਮਰਸੀ ਸੀਟ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਸਰਕੋਸ਼ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਇਹਦੇ ਉੱਤੇ 2 ਕਰੋਬੀ ਇੱਕ ਉਹ ਕੀ ਚੈਰਬੀਮਸ ਬਣੇ ਨੇ ਸਨ ਇਹ ਵੀ ਸੋਨੇ ਦਾ ਅਗਰ ਇਹ 25 ਦੀ 10-22 ਪੜੀਏ ਇੱਕ ਡੱਲਾ ਸੀ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਇਹ ਕਰੋਬੀ ਕੋਈ ਵੱਖਰੇ ਉੱਤੇ ਨਟ ਬੋਲਟ ਨਾਲ ਲਾਏ ਨਹੀਂ ਸਨ ਗਏ ਇਹ ਸਾਰਾ ਕੁਝ ਬਣਿਆ ਦਾ ਸੀ ਇਹਦੇ ਕਿਨਾਰਿਆਂ 'ਤੇ ਕੀ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਉਹ ਬਾਰਡਰ ਜਿਹਾ ਲੱਗਾ ਸੀ ਹੈ ਨਾ ਅਤੇ ਉਹ ਵੀ ਸੋਨੇ ਦੇ ਸਨ ਇਹ ਸਾਰੀ ਡਿਟੇਲ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਮੌਜੂਦ ਹੈਗੀ ਹੈ ਸੋ ਇਹ ਇੱਕ ਪੀਸ ਨਾਲ ਬਣਿਆ ਇਹ ਇਹ ਦੇਖਣਾ ਔਰ ਇਹ ਜਿਹੜੇ ਕਰੋਬੀ ਸਨ ਇਹ 2 ਕਰੋਬੀ ਸਨ ਇਹਨਾਂ ਦੇ ਜਿਹੜੇ ਪੰਖ ਸਨ ਵਿੰਗ ਸਨ ਉਹ ਉੱਤੇ ਨੂੰ ਸਨ ਅਤੇ ਮੂੰਹ ਥੱਲੇ ਨੂੰ ਸਨ ਅਤੇ ਇਹ ਆਪਸ ਵਿੱਚ ਇਹ 2 ਕਰੋਬੀਆਂ ਦੇ ਪਰ ਮਿਲਦੇ ਸਨ ਆਪਸ ਵਿੱਚ ਲੇਕਿਨ ਮੂੰਹ ਥੱਲੇ ਸੀ ਇਹਦੇ ਤੋਂ ਚੁੱਕ ਕੇ ਉਹ ਪਾਸੇ 'ਤੇ ਕਰਕੇ ਅਤੇ ਉਹ ਚੀਜ਼ ਵਿੱਚ ਰੱਖਦੇ ਸਨ ਕੋਈ ਹੈਂਡਲ ਨਹੀਂ ਸੀ ਇੱਕ ਪੀਸ ਅਤੇ ਇਸ ਲਈ ਸੀ ਕਿ ਇਹ ਜਦੋਂ ਉਹ ਪ੍ਰੋਹਤ ਜਾਂ ਕਾਹਿਨ ਚੀਫ ਪ੍ਰੀਸਟ ਸਰਦਾਰ ਕਾਹਿਨ ਇਹ ਜਾਂਦੇ ਸਨ ਔਰ ਉਹ ਜਿਹੜਾ ਕੁਰਬਾਨੀ ਦਾ ਖੂਨ ਮਰਸੀ ਸੀਟ 'ਚ ਪਾਉਂਦੇ ਸਨ ਇਹ ਇੰਜ ਉੱਤੋਂ ਦੋਏ ਦੇਖ ਰਹੇ ਹੁੰਦੇ ਸਨ ਜਦੋਂ ਮਰਸੀ ਦੇ ਉਹਦੇ 'ਤੇ ਪੈਂਦਾ ਸੀ ਇਹ ਵੇਖ ਰਹੇ ਹੁੰਦੇ ਸਨ ਕਿਉਂਕਿ ਖੁਦਾ ਨੇ ਕਿਹਾ ਇੱਥੇ ਮੈਂ ਹੋਵਾਂਗਾ ਔਰ ਜਦੋਂ ਉਹ ਵੇਖਦੇ ਸਨ ਖੂਨ ਆ ਗਿਆ ਤਾਂ ਪਰਮੇਸ਼ਵਰ ਦਾ ਪਵਿੱਤਰ ਕ੍ਰੋਧ ਠੰਡਾ ਹੋ ਜਾਂਦਾ ਸੀ ਇੱਕ ਸਾਲ ਸਾਡੇ ਯਸੂ ਨੇ ਤਾਂ ਕਮਾਲ ਹੀ ਕਰ ਦਿੱਤੀ ਸੋ ਜਦੋਂ ਉਹ ਕੈਰੋਬੀਮ ਵੇਖਦੇ ਸਨ ਅਤੇ ਇਹ ਕਮਰਾ ਜਿੱਥੇ ਇਹ ਐਪ ਦਾ ਸੰਦੂਕ ਸੀ ਇਹ 15 ft/15 ft ਸੀ ਉਹ ਕਿੰਨਾ ਸੀ 45 ft/15 ft ਹਾਂਜੀ ਹੋਲੀ ਪਲੇਸ ਹਾਂਜੀ ਉਸ ਦਾ 45 ਤੇ 15 ਇਹ ਸਕੁਏਅਰ ਸੀ ਅੱਛਾ ਜੀ ਇਹ ਦੇਖੋ 15 ft ਤੇ ਇੰਜ ਚੌੜਾ ਹਾਂਜੀ 15 ft ਇੰਜ ਤੇ 15 ft ਉੱਚਾ ਯਾਨੀ 15 ft ਕਿਊਬ ਹਾਂਜੀ ਠੀਕ ਹੈ ਹਾਂਜੀ ਇਹ ਇਹ ਦਾ ਸੀ ਠੀਕ ਹੈ ਜੀ ਅਤੇ ਇਹ ਜਨਾਬ ਟਾਈਮ ਕਿੰਨਾ ਹੈਗਾ ਜੀ ਹਾਲੇਲੂਇਆ ਹੈ ਜੀ ਨੰਬਰ ਇੱਕ ਗੇਟ ਜਿਹੜਾ ਨਾ ਜਿਹੜਾ ਫਿਰ ਆ ਜਾਈਏ ਗੇਟ ਦੱਸ ਦਿਓ ਹੈ ਜੀ ਇਹ ਗੇਟ ਇਹ ਉਹ ਰਾਸਤਾ ਹੈ ਤੁਸੀਂ ਕਿਹੜੇ ਗੇਟ ਦੀ ਗੱਲ ਕਰ ਰਹੇ ਹੋ ਇਹ ਜਿਹੜਾ ਬਾਹਰਲਾ ਬਾਹਰਲਾ ਹਾਂ ਇਹ ਹੁਣ ਖੈਮਾ ਇਜਤਮਾ ਕਿਹੜੀ ਕਿਹੜੀ ਆਹ ਗੇਟ ਜਾਂਦਾ ਹਾਂਜੀ
इंसान दे मिलाप दा राह है, ठीक है, ये उदा राह है। जिस तरह के प्रभु यीशु मसीह जड़े ने वो वाहिद कल्ले ही ने कहंदे ने मेरे सिवा कोई पिता को नहीं जा सकता। सो ये खुदा दी हजूरी वेच सानू ये गेट लै जांदा है। इहदा नोट कर लो, यूहन्ना संत यूहन्ना 10:7-9, संत यूहन्ना 14:6, अफिजन इफसियां 2:13, पहला करंथियां इफसियां 2:13, फर्स्ट करंथियंस चैप्टर 2:2, पहला करंथियां 2:2, हिब्रू चैप्टर 10:19-20, अबरानियां 10:19-20, ठीक है। ये गेट की गल, उसके बाद जरा आउटर कोर्ट है, ये दुनिया नु जाहिर करता है, अर्थ या दुनिया नु, जमीन दुनिया नु जाहिर करता है, जिदे लई खुदा ने अपने पुत्र दे थ्रू एक रिडेम्पशन प्लान जिहड़ा कि जेनेसिस उत्पत्ति या उत्पत्ति पैदाइश दे उदी 3:15 च नहीं सी, एक रिडेम्पशन प्लान के एक आएगा जिहड़ा औरत दी नस्ल विचों होएगा। शैतान नू कहा, ओए सप दे विचों शैतान नू कहंदा, ओ तेरे सिर नू कुछ लेगा, ते गलतियां 4:4 च लिखा। और जदों समा पूरा हो गया तो खुदा ने अपने पुत्र जरा औरत दे थाई ते नेम दे थाई पैदा होया कर दिता। अच्छा, ये अगे फिर असी देखने हैं कि एक वो जरा बेदी हैगी है पितल का आल्टर, ऑल्टर 2:27-8 है ना, ये कुरबानी चढ़ाण की जगह है जिहड़ी यीशु दे कुरबान हूं, ये प्रभु यीशु मसीह दी कुर्बानी नू जाहिर कर दी है, ठीक है। गेट यीशु मसीह आओ उदी यूहन्ना 1:29, जॉन चैप्टर 1:29, ते गेट दे अंदर आंदे ही पहली चीज जड़ी लोगों नजर आंदी सी ये याद दिलांदी सी कि खून बहाए बगैर माफी नहीं, अबरानियों 9:22 दे विच, ठीक है। और इसे तरीके नाल ये जड़ा बरिया की कुरबानी यीशु मसीह दी सलीब दी कुरबानी जड़ी सी उनू याद करांदी सी, क्योंकि अबरानियों दस दी 3 दे विच लिखा है ना कि वो बकरियां छतड़ियां दी कुरबानियां साल एक साल ही होंदियां सन, तो खुदा दा एक होली एंगर जड़ा सी वो ठंडा हो जाता। सो ये यीशु दी जड़ी कुर्बानी सी इन्ने पक्का ही इक्को वारी कुर्बानी दे के उन्ने सारे नूं पवित्र कर दिता, ठीक है। ते ये कूच 27 दी अबरानियां 10:14 ते कूच एक्सोडस 27:1-8, ठीक है। फिर ये जड़ा अगे हाथ होना लै है ना, हाथ धोना ला बेसन, ये कूच 30:17-21 ऑलरेडी असी स्टडी कीती है। ये कुर्बान गाह तो बाद हाथ पैर धोण की जगह से, ठीक है, ये स्टडी कीती है। ये जरा बरास दा सी है ना, 1.5 फुट by 1.5 फुट 4.5 फुट, तो ये वर्शिपर्स नूं तरसाउंदा है। अच्छा, हाँ, यानी कि वर्शिपर्स असी सारे वर्शिपर्स, ठीक है, प्रस्थान आ। खुदा ने यशाया 43:21 च कहा, मैं इन्हां लोकां नूं बनाया कि मेरी वर्शिप करन हर मनुख। उन ते जबूर 148 दे विच सारिआं नूं हुकम है कि वो रचनहार की प्रस्तिश करन, ठीक है। ये हुण जदों असी धुल जाने आ फिर असी वर्शिपर यानी होली प्लेस एंटर होने के काबिल होने, क्योंकि खुदा ने कहा सी कि कूच 30:20 कि अगर ये काम नहीं करोगे मर जाओगे जाचकों में। सो चंगी तरह धो लेना इस तो पहले कि होली प्लेस तुसी आओ, ठीक है। ये दुआ जड़ी है ना,
ये असी इसे तिना सिस्टम करने हैं, इसलिए मैं क्या ये बड़ा ही लंबा टॉपिक है, कम से कम असी मोटा मोटा समझ लीए। सो ये जड़े ना हाथ धोना ये वर्शिपर्स तरसाऊंदा है कि खुदा दे हजूर जान तो पहले उन्होंने पवित्र होने की जरूरत है, यीशु दे लहू नाल है ते पानी नाल भी पहले लोग पवित्र होंदे सन। ये जड़ी है ना सरमोनियल क्लेंजिंग की गल हो रही है, हाँ जड़ी वो ताजे वो उस तो बाद जड़ा है ना प्रीस्टहुड मिनिस्ट्री शुरू होंदी सी। इस तरीके नाल असी हालां दुआ नूं नहीं टच करते, असी फिर खुदा की हजूरी च एंटर होने, ये भी वर्शिप का एक तरीका है, ये भी मसीह खुदा जाहिर कर रहे हैं, है ना। तो जिन्हें कुरबान होकर अपने पवित्र लहू नाल सानू पवित्र कर दिता, इफसियां पांजी पंजी ते छब्बी, सॉरी ठीक है, इफसियां पांजी पंजी ते छब्बी, Ephesians 5:35. So John chapter 17 verse 17. Johanna, San Johanna, Stana di Stana. अच्छा ये जड़ा है ना किदी गल कर रहे हैं, ये वॉशिंग बेसन, ये बैप्टिज्म नु भी तरसाउंदा है, हाँ जी, यानी कि ये प्रभु यीशु मसीह च शामिल होने का निशान है। केड़ा बैप्टिज्म? पानी दा? पानी दा बैप्टिज्म, यानी कि चलो एक वर्ष से पढ़ दो रोमन 6:3 पढ़ की दो, मैं ही हूँ असं टाइम बचा रहे हैं, बहुत सारी डिटेल ने। सो देखो ये पानी के बपतिस, देखो पुराने नेम यहू जी इस यहूदी कौम के शामिल होने लिए खतना होता सी सरकमसिज़न, और या उन्होंने सुन्नत कहते सन। यीशु भी 8 दिन के गए थे जदों उन्होंने खतना होया, उदों वो यहूदी मजहब दाखिल हो गए, उन्हों का नाम लिखा गया। ये उ सिर्फ मर्द हजरात ही मेल ही होंगे सन, औरत रह सन बाई फेथ हो जाए सन, लेकिन खुदा यीशु मसीह ने उस खतने की जगह बैप्टिज्म लिया के उन्हें कहा सारे जेंडर आ जाओ, तो ये बैप्टिस्मे नाल असी की होने असी मसीह शामिल होने ते पाक भोज के नाल असी कायम रहने। हालेलुया, ये दो सैक्रामेंट ने। आप उनसे बढ़ के फिर बस करते हैं जी, वो अच्छा जी, हाँ जी जी। तो आप पढ़ते हैं जी रोमिया अपने 6:3 में इस तरह लिखा है कि तुसी नहीं जानते कि असी जेड़े बपतिस्मे दे राही मसीह दे नाल इक कीते गए हाँ, असी बपतिस्मे दे राही मसीह दी मौत दे भागी भी बने हाँ। ਨਾਮ ਦਾ ਸ਼ੁਕਰ ਹੈ, ਅੱਗੇ ਕੰਟੀਨਿਊ ਕਰਾਂਗੇ, ਹਾਂ ਅੱਗੇ ਕੰਟੀਨਿਊ ਕਰਾਂਗੇ ਜੀ, ਬਹੁਤ ਵਧੀਆ। ਹੁਣ ਆਪਾਂ ਹੁਣ ਇਹਨੂੰ ਸਾਰੇ ਨੂੰ ਯਿਸੂ ਮਸੀਹ ਦੇ ਨਾਲ ਜੋੜ ਰਹੇ, ਇਹਦਾ ਕੀ ਮਕਸਦ ਹੈਗਾ? ਪਰਮੇਸ਼ਰ ਪਿਤਾ ਆਪ ਦਾ ਸ਼ੁਕਰ ਕਰਦੇ ਹਾਂ, ਆਪ ਮਹਾਨ ਹੋ, ਆਪ ਮਹਾਨ ਹੋ, ਆਪ ਮਹਾਨ ਹੋ, ਆਪਦੀ ਜਿੰਨੀ ਤਾਰੀਫ ਬੜਿਆਈ ਕੀਤੀ ਜਾਏ ਥੋੜ੍ਹੀ ਹੈ, ਜੋ ਪਰਮੇਸ਼ਰ ਪਿਤਾ ਆਪ ਸਾਨੂੰ ਇੰਨਾ ਪਿਆਰ ਕਰਦੇ ਹੋ, ਆਪ ਜੀ ਦੀ ਦਇਆ ਰਹਿਮ ਕਿਰਪਾ ਦੇ ਲਈ ਸ਼ੁਕਰ ਕਰਦੇ ਹਾਂ, ਸ਼ੁਕਰ ਕਰਦੇ ਹਾਂ ਪਰਮੇਸ਼ਰ ਪਿਤਾ। और आपका जिन्ना भी शुक्र किया जाए थोड़ा है परमेश्वर पिता, कि आपने अपना इकलौता पुत्र यीशु मसीह इस धरती से भेजा साड़ी खातर, ताकि जो भी उसते विश्वास करे नाश ना होवे, यीशु मसीह के पवित्र लहू के नाल सानू धो के पवित्र बनाया, साफ बनाया। परमेश्वर पिता आपका शुक्र करते हैं, हुण असीं दलेरी दे नाल आप कोल आ सकते हैं, आपके अगे दुआवां कर सकते हैं, आप जी की महिमा कर सकते हैं। परमेश्वर पिता आपका शुक्र करते हैं, और जो कुछ भी परमेश्वर पिता अज पढ़िया सुनिया सीख्या समझिया पवित्र आत्मा द्वारा, वह सारा साढ़े अंदर वस जाए, और सारे वचन यीशु मसीह के पवित्र लहू के नाल ढकते हैं, प्रोटेक्ट करते हैं, ताकि शैतान चुरा ना सके, और यह वचन बहुत सारा फल लेके आवे, और जो भी इसको सुने वो बरकत पावे, और आप दे विच होर परमेश्वर पिता बधे, विश्वास दे विच होर बधे परमेश्वर पिता, असी घटते जाइए आप साडे विच बधो परमेश्वर पिता, हर एक तरह बरकत मांगते हैं, और ये सब कुछ मांगते हैं आप दे इकलौते पुत्र साडे मुक्तिदाता यीशु मसीह के नाम दे विच, आमीन।